नायका में ढेर लोग के छूट गइल बा। हां रउआ सबके सूची में नाम बा? ना अभी नाम नहीं जुड़ल। नाम नहीं हमनी के सूची में अभी नाम नहीं जुड़ल। पुरन के जेकर नाम बा ओकरे बा। हमनी के अभी बहुत लोग के चाहे हर एक वार्ड में बहुत लोग के बा नाम नहीं पूरा आदमी के नहीं। आज फिर से गंगा जी जवैनिया में भारी तबाही मचौली। हमनी के सुबह करीब 9 साढ़े 9 बजे के करीब में पहुँचनी जा जवैनिया में। ये जगह की स्थिति इतना भयावह है, बतावल है लोग जो सुबह करीब 4 बजे से कटान शुरू भइल है, 9 बजे तक कटान यही तरीका से जारी रहल है। उ जाके लोग बतावल है जे जब मकान गंगा जी में ढहत रही सो तो इतना जोर से आवाज़ होत रहल है जो पूरा दूर दूर तक सुनाई देत रहल है। पूरे माने अगल बगल के आसपास के जितना गांव के लोग हा मय लोग भोरे भोरे जब दौड़ल हा आके जब जब के लोग स्थिति देखल हा माने अब का कहल जाऊ, देखला के बाद डर लागत रहल है। माने भीतर से रुआ से बताओ तनी जे कतना डर लागत रहल है। देख ली काल तक जहाँ बगीचा रहल हा मकान रहल हा, आज गंगा जी के बसेरा हो गई बा। देख ली अभी भी रह रही के जब कैसे कटान हो रहल बा। देखला से बुझाता कि ऊपर माटी बा नीचे बालू बा। कतना दिन तक बाँची देख ली है लोग कैसे गंगा जी के जरी आके गंगा जी के रौद्र रूप के देख रहल बा। गंगा जी धीरे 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 जिलेबी नियन ऐसा नहीं है कि मैंने किनियो एक दिन से कटान होत हो के बुझाता जे अभी एने से बा अभी होने से बा। जिलेबी नियन गंगा जी कटान करो तरी। यही में ऐसा सूचना आयल जे भाई बाढ़ आई रहा, बाढ़ घोषित हो गई, मय लोग के खाता में 7-7 हज़ार रुपया आई। एहिजा जवैनिया के जो लोग बा ये लोग के सूची में नाम बा नहीं के बहुत ज़्यादा लोग परेशान रहला। का कुछ लोग का नाम रहे जवैनिया गांव में मय लोग सूची में नाम बा नो नहीं खे जेकर पहिलका बात तौने बाटे नए में जमा भइल बा उ जामे भइल बा रह गइल बा। मुखिया जी कहता रहे कि हमरे के आई साइन क के जाई तब कहीं ने पास होई। अभी जाई नहीं खे नौका में केहू के नहीं खे आई। तो माने कतना लोग माने जब छूट गइल बा जो नौका में नाम माने नौका में ढेर लोग के छूट गइल बा। हां हां नौका में ढेर लोग के छूट गइल बा। हां रउआ सबके सूची में नाम बा? ना अभी नाम नहीं जुड़ल। नाम नहीं हमनी के सूची में अभी नाम नहीं जुड़ल। पुरन के जेकर नाम बा ओकरे बा। हमनी के अभी बहुत लोग के चाहे हर एक वार्ड में बहुत लोग के बा नाम नहीं पूरा आदमी के नहीं खे। हां हां गांव के राउर नाम जुड़ल बा सूची में? हमर पुराना के बा अब तो नहीं खींच देले अब के। अच्छा तो माने नया जो लड़का 18 साल के ऊपर हो गइल से चाहे मेहरारू हमारा नहीं खा ना मेहरारू रउआ सबका नाम बा जी बाढ़ के वाला? हां मेहरारू परिवार बिया मेहरारू का नहीं खींच दियल हो दे बिया बोल दे ना सूची में बताओ का बोल दे बोली हां बताई कि अभी ले कोई आइबे ना कोई तो अब हमने के कोन असर है। हां घर भर जाता है ने सूची में ना आवत है ये नहीं ना रउआ सबका नाम बानो ना ना पैसा ना वेला ना नहीं तो रउआ बात से मुखिया जी से ना कनी है मुखिया जी से आवाज से का जी मुखिया जमा करता लो पूछतो नहीं खेलो कि मुखिया आवाज का करता मुखिया कुछ पूछला है नहीं के इनकर आधार कार्ड नहीं के बनल ना कुछ नहीं कोई सब नहीं के बोलत ये बात तो इनकर आधार कार्ड नहीं के तो बैंक में खाता ना होई, इनकर पैसो ना आई ना कुछ नहीं के नो बनी आज मोली चाहे काल मोली आज 10 साल से पता चल माने ई बड़ा समस्या बा कि जेकर खाता नहीं के खुलल, जेकर आधार कार्ड नहीं के ओकर काम माने अंगूठा काम नहीं के करता काम तो ओ लोग तो बड़ा राहत मिले के चाहिए। तो ये बाड़ी इनका उनको तो अभी देबे ना कोई नहीं, हम अपन देले बने हमारे वो परिवार है अपन देले बा हमारा आवे ला के देखियो पुराना काम जवैनिया गांव रहे लागत है कि ई अब इतिहास के पन्ना में दर्ज होकर रह जाई। काहे से कि जौन नवरात्र आइल बा शायद गंगा माई के जवैनिया गांव से कुछ ज्यादा प्यार बा, यही से कुछ बाकी रह गई रहा ओकरा के पूरा कर खातिर माई आइल बारी। देखी है जौन तिनका तिनका इकट्ठा करके पूरा जीवन के जैसे तैसे पेट काट के एको गो चुन चुन के कंकड़ पत्थर से ये असियाना बनाव रहल है। आज वो असियाना मजबूरी में थोड़की सा ये हाथ में उजारल जाता कि ले जाके कहीं और रैन बसेरा मिली तो हम जियब। वो बच्चा जौन गर्भ में पलता अपना माई से पूछी ये माई हमार गांव कहाँ है, तो माई के वो भयानक दिन रात याद आई कि जवैनिया
और जवैनिया के नाव से कांप जाई। उ जवैनिया ऐसा लागत है कि जैसे हम कहीं पहाड़ में आगुल बनी, दियारा में ई खंडहर, ई दियारा में गंगा जी के रौद्र रूप। बाकी का केहू के ये तनिकियो सोचे समझे के नहीं है। लोग जाता सेल्फी खींचता, आपन आपन मोबाइल से कान से जगावल चाहता। हम दियारा भोजपुरी की ओर से दिन रात अथक प्रयास करतनी कि ताकि सरकार के आंख खुले आ ये पर जल्दी से जल्दी ना कार्रवाई कल जाई तो आवे वाला दिन में जवैनिया तो एगो उदाहरण रहल है। पूरा दियारा क्षेत्र के ये धरती से नामो निशान मिट जाई। तो आंख खोले के समय बा, सब के जागे के समय बा। आ खाली और कहब कि जे सुतल बा ओकरा के जगावे के समय बा। फिर शीशा कर हर किस्म के लड़का शीशा कर ढहल बा, बबलू के ढहल बा, ओने नन्हा के जौन बाकी वाला तौन भी ढहल बा। अच्छा के ढहल माने अताना लोग के बार ढहल हाँ ये बारा सत्येंद्र पाणे के फुलवारी भी पाणे के ढहल बा, थोड़े बाकी लोग वो ढहल गइल, कोई फुलवारी में आधा आ गइल एकदम का ढहल बहुत है बारा। तो हइहो कुल जता ना पाछा रुआ घर लौक तेरे से कुल डेंजर जोन में बड़े स इहो इहो एकदम ढहाई के कगार बा एकदम। हनो आगे से न पश्चिम से ढाते बा और न पूर्व से ढाते बा। तो एमे का बचे के कोनो संभावना नहीं है। माने स्कूल के ने जता ना उतरल बा, माने ई डेंजर जोन में एकदम। देख लिए जब हमनी के जवैनिया स्कूल के प्रधानाध्यापक बनी सत्येंद्र ठाकुर जी निरीक्षण क के आ रहल बनी। अभी जब कटाव के का बुझाइल है, का लौकल है बेरा स्थिति बड़ा भयावह बा। स्थिति भयावह बा, की स्थिति ठीक नहीं है जी। बेरा कौ गोले घर कटल बा, कहत जो ढेर घर अभी पता चलल है कि 3-4 गो घर धस गइल जी। 3-4 गो घर धस गइल। तो अब स्कूल में तो पहले ही से लोग मैंने कि शरण ले रहला, तो एहू बेरा लोग बढ़ जाई, संख्या बढ़ जाई। अभी तो एरिया के ऊपर डिपेंड करता है कहाँ जाई लोग। अभी रोग सबके ऊपर से कौन आदेश, ऊपर से कौन आदेश नहीं। पढ़ाई ठप बा, अभी पढ़ाई ठप बा। मास्टर लोग आवता, मास्टर के तरह ही बा, मास्टर आवत रे, अंगूठा लगावत रे, दिन भर बैठत रे, साझी खानी घरे चल जाते रे। दिन भर रहे के भाई ड्यूटी है बा। हां अपन तो ड्यूटी करे के बा ना, ड्यूटी खाली पूरा हो रहल। बाकी पंचायत के मुखिया जी, अधिकारी सरकार के सहयोग से जतना बाढ़ विस्थापित लोग बा जवैनिया के विद्यालय में भोजन पान के व्यवस्था में लागल बनी। बाकी अब हमनी के का कहीं जा, हमेशा हमनी के इहे रहेला कि कैसो को के जवैनिया गांव बाँच जाओ। बाकी यही तरीका से देखत रही खेत खलिहान माटी, दियारा भोजपुरी खाटी।